जोहार, एकासे रअदर, दव कुना रअदर होते। अक्कुन पुना पुना UGC NET गही नोटिफिकेशन बरचकी रई, जे UGC NET exam जे मन्ना बरी, अदी गही जे नेड्डा चाजका रहचा, आ नेड्डा नू जोक संशोधन नंजकानर। एन एरदत एन्देर एन्देर संशोधन मंजकी रई, तो अन्ने लेखा नाम एरा लक्कदत। तो बअना ईद रई कि 16 जून गही जे एग्जाम मन्ना बरचा, जे 83 सब्जेक्ट UGC NET गही जे 83 सब्जेक्ट गही एग्जाम जो मन्ना रहचा 16 जून 2024 गही, आ एग्जाम अक्कुन मना पोल्लो आवला। एन्देरगे कि 16 जून गही UPSC civil service examination गही PT exam जे रई, अवलंग मन्ना बरी। ई कन्ने एड़ो एग्जाम जे रई UPSC PT अरा जे UGC NET गही एग्जाम एड़ो उनिंग संगे मनो। ख़ने UGC NET जे एन्देर नंजा, UGC एन्देर नंजा कि अवला ता एग्जाम जे रई, अवला पोस्टपोन नंजचा, अम्बेचा, अरा पुना नेड्डा चाजिया लच्चा। पुना नेड्डा एका चाजकी रई, तो जे UGC NET गही जे पुना एग्जाम जे रई, आद 18 जून गही मनो। ठीक रई? तो अक्कुन 16 जून गही जे मन्ना बरचा, आद अक्कुन मला मनो, अदर अक्कुन ईद 18 जून गही मनो। तो एन्ने लेखा रई, तो होरमर जे रअदर जित्ता नीम रअदर नाम होरमर एरते रअके, अरा एकासे एकासे एन्दरा मनो, अरा इदिन हूँ तेंगकानर, इदिन एरना लेखा रई, कि इदिन नीम एरके का कि जे एग्जामिनेशन सेंटर जे रई, आद एकसन मनो। इदी गही जे खबर जे रई, आद UGC गही जे वेबसाइट रई, ugcnet.nta.ac.in, अइय्या नू ईद 10 रोज मुन्द बरो कि एकसन एग्जामिनेशन सेंटर पड़ारना आबो रई, ठीक रई। तो ई जे एग्जामिनेशन सेंटर गही खबर जे रई, आद 10 रोज मुन्द बरो, एन्देर एकासे एकसन नन्ना रई। तो कुँड़ुख़ गही जेतना नीम हनी बचू टूड़ू तलदर, होरमर बढ़िया से टूड़ा बचा, दरा एरा एकासे एन्देर एन्देरा मनी, अरा एकासे नन्ना रई। तो UGC NET गही तैयारी नीम चाड़े चाड़े नना, जे मन्ना आबो जे नेड्डा रई, आद 18 जून चाजरकी रई। तो लगे अन्ती एन्ने एन्ने लेखा घोखा लक्कदन कि नीम दौ ती तैयारी नना लक्कदर, अरा दौ ती निम्है एग्जाम कालो एन्ने लेखा एन दुआ नन्दन। अरा ई बादरा इन्ना ता वीडियो जे रई अदिन मुंजा लक्कदन। लगे अन्ती धन्यवाद।